संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुलूसी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आप मन के डहार पानी गिरत हे धन नहीं, तेला बताहू। हमर मन के डहार तो 2 दिन हो गे बड़ के पानी गिरत हे, अब अभी भी गिरतेच हेवय। आप मन ल बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी। देख सकते हो, मतलब अतना पानी दिन भर हो गे, 2 दिन लगातार अइसनेच गिरत हे। बढ़त भी हे, कम भी होत हे, लेकिन गिरत हे। संगवारी हो, सुबेरे के हमर खाना पीना बन चुके हे पूरा। आज हमन बना हन पटवा भाजी, पटवा ही अमारी भाजी हरे संगवारी हो, अमारी भाजी बना हन। अउ बना हन गलका, जेला डोड़का भी बोले जाथे। आप मन का बोलथो तेला बताहू आप मन के डहार। मैं गलका एती पहली बार सुने हूँ, मैं ओला डोड़का के नाम से जानत रहे हूँ। अभी हमर मन के अभी बूता नहीं हो हे, पानी गिरत हे। एक झन दीदी अंदर ला पोछा करके निकलत हे हॉल डहर ला। एक झन दीदी ह यहाँ करिस हे छोटे वाला हमर किचन ला। अउ बर्तन बचे तेला मैं धोहूँ संगवारी हो। तो मस्त कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ा देर बाद। ऊपर आ हूँ संगवारी हो, मस्त बढ़िया पानी भी टिपकतेच हे। ठोक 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 ठोक, ए दे। वो हमर फूल, हमर पेड़ पौधा मन बहुत अच्छा दिखे धर ले हे, देख सकते हो, मस्त हरा हरा, एकदम हरा हरा दिखथे, बहुत अच्छा लगथे। अरे हमर घर के बाहर के लोकेशन। तो वहाँ ओती बर ओमन ह भड़बिड़ भड़बिड़ करा संगवारी हो। बल्लू जी का करत हे, चलो देखथन। संगवारी हो, मैं बर्तन वर्तन धो रहे हूँ, बर्तन धो के अब जात हूँ ऊपर डहार। तो फिर ऊपर डहार जात हूँ, अब देखथन ओती बर का हाल चाल हे, हाथ देख। तो बल्लू जी यहाँ सफाई अभियान में लग चुके हे, एकर काम धाम चालू हो चुके हेवय। देखो मस्त बढ़िया पहली बार करत हे हा। तो संगवारी हो, मोला अब्बड़ दिन ले चिल्लात रहिस हे, वहाँ देखो ना कोंटा मन में होगे जाला, तेला निकालत नहीं, निकालत नहीं, निकालत नहीं कहिके। तो फिर मैं हा नहीं करत रहे हूँ। मैं एला बोलत भी रहे हूँ कि तेहा जेन दिन घर म रहिबे तेन दिन करबे साफ सफाई करके, त करत हे। त आज करत त ज्यादा लगत हे, बेचारा करत हूँ कहिके, करही नहीं त। अब मैं नाम से करत हूँ, नानचन बेबी हे तेकर नाम से। हैं, हाँ, अच्छा है, अच्छा है, अभी कुछ नहीं करे हा, सब यो करबे ना बउआ। जाला वाला लग अजीत, हाँ, मुंह बांध के बोलना चाहिए ना। अजी, मैं काबर सफाई नहीं करंव, तोला पता हे बल्लू? काबर? काबर कि मोला एलर्जी हे धुर्रा से ना, एकदम सर्दी धर लेथे। हमन ला बने लागथे धुर्रा। शादी से पहले मैं नहीं करत रहूँ, पूछ लेबो मोर मइके में काकरो से भी ते। ये आज तो करथंव, जितना भी काम करथंव तेला। दे मन ला भी ना, यहाँ ते फूल मन ला मस्त निकाल के मन ला पोंछ देबे अच्छा से। लगही जी निकाले बर। इसने करना चाहिए। ने करही। जा तहूँ मिल के थोड़ा मदद कर देबो। दोनों देवर भौजी मिल के करो, जल्दी करे करो। हाँ, जे समय में करेन ते समय में। ददा, देला कैसे निकाल दी? देख तो तोर देवर ह वो। निकाल दी। ये दई में चिटका रहे हूँ, अत्ती पुतरी वाला हरे वो। ये जान लेके बाहुबली है। और टिकावन के आयरन मस्त है ना जी, नहीं जले ना, कपड़ा वपड़ा मन है। देखो संगवारी हो, मस्त बढ़िया है, ज्यादा यूज नहीं होय। अब बेबी आ तब होही, ओकर कपड़ा ला आयरन करत जाबो नान नान लता। वो 2 साल में तो जैसे यहाँ सुते छो तैसे कस बात करत हंसते हाँ। पूरा जेती नहीं तेती धुर्रा धुर्रा जाला माला दे बाहरी रहा दे जाला। त करबे नहीं का? नहीं कर सकत। अजी मोर से जितना अमराथे उतना ल करथंव मैं हाँ। संगवारी हो, मेहनत तो करे था, साथ में मोर कर भी करवा। वो दवाई डब्बा ल देबे का जी? तो खरस, हे ड्रेस? हाँ, तीन चार ठो। दे दे, देखो, का खुशी में खवा रहा हूँ, तोला पता है ना? ए, बाहर बटरा से का के? हाँ, झाड़ू पोछा में लगे के त अच्छा लगा, तोर देवर करत था। करत था, ते हाँ, एले के बनवाएला। संगवारी हो, एदे बल्लू जी ह पूरा पंखा उंखा पूरा साफ सफाई में लगे हवय। पंखा साफ करत यहाँ दे करिया करिया निकलत हे एकदम, अब्बड़ मोटा मोटा जमथे बल्लू। अभी ये दिवाली बखत करे रहे हैं, भूसा कीरा का दिखत दादा। एदे अउ फोटो मन ला भी तो मन ला पोंछ देबे खड़े खड़े। जीवन गिर जाही। वो फैमिली फोटो में देखत हस, काकर काकर फैमिली कोर ई हरे तोर फैमिली। मोरे बस एक ठो बीच में बस लगे हे वह। अजी तेला निकालबे का? दोनों झन। ले जी, ते रूम में झाड़ दे, मैं रूम में जल्दी कन पोछा करत हूँ। हट तो बहू, अब एला पूरा एती दबाबो रे। काबर जी? काबर है वो खटिया? सब ला एमा जोर के डाल दे। मैं है रूम ला पोछा हूँ। ये ले, आप अपना ला। ये धो दे। हाँ, अब्बड़ के निकलिस हे। अब्बड़ पिरा गे जी, कहीं ना कहीं। धोबे कर, हम फेंक दे। अब्बड़ करे आज, हम पिरा गे की दे। एला कोला दे, बउआ तो देहेस का? अब एती से मत फेंको ला, सब दे कोई जगह, वो जाला वाला झाड़ू वाला ले, ओती पर फेंको। ये ले बउआ, मस्त है रे। संगवारी हो, हाँ, बल्लू जी एकर सेती साफ सफाई करिस हे, काबर कि कल मैं भी थक जाथंव, एकदम थकावट लगथे करके सब ला कर डरिस पूरा। फाइनली अब बने दिखत हमर रूम ह छक छक ले, झाड़ू वाड़ू पोछा ओछा करके यहाँ पूरा बेड बेडशीट लगा के मिलथंव संगवारी हो। जब तक कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, मस्त बढ़िया। ए दे, फेर ते कइसे करथस जी? बेचारा ड्रेसिंग ला, ए दे संगवारी हो, ए जगह खड़े रहिस हे, ए पूरा एती लेती एकर मन के जगह चेंज करत हे, नचवावत हे। हमन पूरा नहा धो के खा पी के रेडी हो गए न वो। हाँ। अब हमर बल्लू जी ह ओती बर फिट करत हे खटिया। पलंग या? पलंग कहाथे हा, एकरे टिकावन में आ रही है संगवारी हो, पलंग हा। अब हमर मन के नॉर्मली भाषा में खटिया हे वो, हमन गंवई गाँव के हरन त खटिया कहि देथन। खटिया हे, खटिया हे हमर कथिया, वो रस्सी वाला नी रथे तेला। उही ल खटिया पट गे। हाँ, एला पलंग कहिथे। तो संगवारी हो, देखो, मैं खटिया कहत हंव, पलंग कहत, का कहिथे ना, तेला कमेंट में बताहू आप मन। हम तो खटिया कहत हन, मैं पलंग कहत हंव। एहे वाला घलो गाथे, बहुत मन जानत होही गाँव डहर के मन ह। हाँ, का, ऐसे रस्सी से नी बराए बरा रथे। हाँ, हे डोकरा बाबा मन ह बैठे बैठे, बैठे बैठे ओला हे करत रहिथे। ता ओला खटिया रस्सी मस्सी परे रहिथे, तेने मन ला गुजर कथे, खटिया ल बिछा दे, ऐसे कथे कोई सगा थे गाँव डहर त ज्यादा। अउ माल भाई हमू हरन गाँव डहर के तभो उसने कथे पलंग हरे है ऐसे कथे। अउ ओला खटिया कथे। माल घलो जाना। बल्लू जी चल बताओ ओला का कहिथे जी ते का कबे ओला? खटिया के। नहीं तो पलंग कहिथे दमुआ तो भौजी के। खटिया। तो संगवारी हो, बढ़िया ब्लॉग में बने रहो। बल्लू जी आज पूरा रूम के साफ सफाई करे, पूरा उही जमा हे मतलब। तो चला देखथन कैसे लगत रूम ह तेला, और बताना मस्त कमेंट करके बताना कि कैसे करे हे रूम के साफ सफाई तेला। तो बैक कैमरा से मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। तो ये दे हमर दीदी के ओकर हे माय रहिस हे टिकावन में, बाबू मन दे रहिस ना वो। तो ये दे बल्लू जी हा एला फिट करत हे। कोई बढ़ई ल बला ले किथंव त मिही बड़े बढ़ई हरंव कहाथे। वैसे मोर पापा रहिस हे बढ़ई, तो ओकर दमांद बढ़ई छी कहलाही। सही बात हे ना वो? तो संगवारी हो, देखो मस्त बढ़िया पूरा जाला वाला मन निकल गे हमर रूम के। एक नंबर दिखत हे। 4-5 दिन ले अब्बड़ चिल्लात रहिस कि साफ कर, साफ कर, साफ कर कहिके। तो देखो मस्त बढ़िया हे दे, पूरा एमन ला खाली करिस हे, पोछिस हे, सब ला जमा के रखिस हे। अउ फिर बेड ला ए जगह हमर मन के ड्रेसिंग रहिस हे संगवारी हो, तेला ए जगह अब अपन वो पलंग ला बिछाहा खटिया ल करके ए जगह ल खाली करिस हे। एला जो एती बर रहिस बीच में ओती जगह छूटे रहिस हे, तेला अब ओती खिसका दिस, काबर कि ओकर पलंग ए जगह आही, ए जगह, तेकर नाम से खाली करिस। अउ हमर ए दे बॉटल ह गिर गे, ददा में का गिर गे कहात हंव। ओती ना दरवाजा ल खोलबे त हवा म ए खिड़की मन ए बार बार गिरत हे। अब एला रख दिया जाए अभी। तो हवा के नाम से गिरत रहिस हे। फिर ये दे हमर छोटे से हरे, ये वाला किचन हरे, जहाँ मैं तो नीचे में बनात हूँ खाना वाना। तो फिर जय कृष्ण भगवान। तो संगवारी हो, ए वाला मोर गोदरेज ह जो रिहिस ना, वो ह यहाँ पास रिहिस हे। तो फिर यहाँ पास के गोदरेज ला हटा के ए जगह ला दिस, जगह खाली हे करके। अउ फिर ओतिक ड्रेसिंग ला ए जगह ला दिस। ए दे, तो ए जगह भी रखिस त अच्छा लगत हे। अउ ए सोफा कोनो कोनो खटिया बना के। हमर खटिया अभी नहीं बने पूरा, अभी बनही। बेबी आही त एमे सुतही कहा संगवारी हो, काबर नहा के का सुसु कर दी, तेकर पाय के बेड में नहीं सुतंव का, काबर एकर गद्दा कर दी, तेकर पाय के। नहीं, एकर बहुत दिमाग हे। दिमाग थोड़ा बहुत लगाना चाहिए, ऐसे ब्रह्मा करी ना, तो नीचे गिर जाए, अच्छा लगथे, आराम रहथे। ए बहुत मेहनत करत हे, कोन मेहनत करत संगवारी हो, हमर देवर जी हा। बेचारा मेहनत करत हे, एकर से अरे काबर कि ओकर कनिहा पिराथे कहिके एला बनाथे। अरे सिद्धो सुथू करथे। अउ आज पूरा घर के बुता करवाई बेचारा। एला कर, एला कर, कतना करने, एला करथे। कुछ अपन खुद नहीं कर सकते। अरे बुता करवाने के ऊपर ए हरे पुराना मिस्त्री, मिस्त्री नहीं बोले जाए, सियान हरे, माँ बोलथे ए ह, का किथे वो आथे तेला? हाँ, भटरी मन आथे ना, नाच रही, अब्बड़ उतलइल करे, त माँ ले झन भटरी किदिस, अब्बड़ पुराना हरे, पुराना सियान हे कहिके, तब ओला मारना बंद कर दे रहिस, पूरा मुड़ी में चढ़ात रहे हवे, अब भी अतना तब थे। ए साग में नहीं खावा, साग में नहीं खावा, ऐसे कहे त तुरंत लेके नाने माँ ओकर बर। अबे पुराना डोकरा हरे ना, तो दिमाग ना एकर, अब थोड़ा थोड़ा याददाश्त आत होही एकर। हाँ, देख रही से करत रहे हम कहिके, तभे तो दिमाग लगात। तो संगवारी हो, फाइनली ये दे हमर खटिया हो गे रेडी पूरा। अब बल्लू जी एमा बांधे ल धर लिस नेवार ला, ना जी? आथे, वो कभी बांधे हस? कभी नहीं बांधे संगवारी हो, पहली बार हरे। सरफासी बांध बल्लू। बड़े मिस्त्री आ गे अब, बढ़इन ह। हेल्प करे लागे तो संगवारी। हेल्प करत हे वह अपन देवर के। ए दे संगवारी हो, काटत हे दीदी हा आरी ब्लेड में। मैं लोहा काटे खरे कहा था। हाँ, लोहा भी काटथे दीदी, इसने रुकबे दीदी। अब नहीं, इसने खटिया मन ज्यादा यूज नहीं होय ना दीदी, अब नंदाय असन हो गे हे थोड़ा हा। बहुत अकन घर में अभी भी हवे, लेकिन बहुत घर में नहीं हवे ना वो पहली असन। अब का है, अब दीवान, सोफा सेट, बाजवट, ए मन ज्यादा अबे होय ल धर ले हवे चलन में। हाँ, यहीच मन चले। तो संगवारी हो, ए दे हमर खटिया के नेवार हा आधा दूर गुथा गे हे। ओकर मदद करत हेवय, मतलब अपन देवर के मदद करत हे। एती बर हवे ओकर देवर, एती हवे ओकर भाभी, दोनों झन मिल के बनावत हे। कोन सुतही? कोन सुतही हो? वहा दे पूरा नाच नाच के बनावत हे वह। नाचे लगथे। देखा हो संगवारी हो, ए दे मैं मतलब दूर से बनात हूँ, दीदी कैसे नाच नाच के बनात हे तेला देख। संगवारी हो, ए दे अब हमन एला टाइट करत हन पूरा। ए दे जो एती बर भी ढिल्ला है ना, अब एती बर पूरा टाइट हो गई। तो इचे वाला चलत हे अभी। एती बर ला मैं इचत हूँ, फिर बल्लू जी ओती बर ला इचत हे। ये दे। ऐसे सरकार एकदम मत हुआ। मतलब एकदम सटाना नहीं है ना, दूर दूर में रखना है। हाँ, वही कर करके। सुतबे त इतना टाइम तो हूँ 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 करबे। वाह। अब बूता करत हम रे, बूता कर संगवारी हूँ हूँ कर दे हूँ। कोई नहीं करे लागत ना। ऐसे ते कर सुतबे त ते नहीं करबे त कौन बस। चल। चल, आज पानी। बीच ला दबा दो का? दबा दो। हमला बल्लू हा। कति वाला नीचे है जो एला, एला, ऊपर। हाँ। खींच, टाइट खींच। ठीक है। चलो, हमार हाथ भी दे रही से। तो संगवारी हो, फाइनली हमर या हा गुथा गे, मस्त बढ़िया। हमर बल्लू जी पहली बार गांथिस हे, लेकिन बढ़िया गांथिस हे। सब झन के मदद और सपोर्ट से गांथिस हे, काबर कि एला खुद आइडिया नहीं रहिस कभी, और गांठ डरिस। मैं खुद सोच में पड़ गे, हाँ चल उठात हन संगवारी हो, बने रहो ब्लॉग। तो अंदर में लेगा जगह बनाए रहेन ते जगह म। अब्बड़ गरू हे का जी? बहुत बड़े जन हे संगवारी हो, मतलब कि यहाँ दे पूरा एक ठो एक जगह ले लिए हे लगत मोला तो, तभे दीदी पलंग किथे एला। सोफा जगह ले ली। एकदम नीचे हो गए। चल ठीक। वो बरोबर आतिस वो। ए देखो, मस्त बढ़िया। लगे, एहे लगे, तेकर सेती ओमे। हाँ, हाँ। ओला दोला हमन कर दे बनाथन, दोनों बराबर हो जाही। यार, ते ही लइका पहिली पलट जाना, तब वो लइका पलटही। ये दादा, देख के खटिया ला चले टूट जाही तोर पलटई मा। ऐसे सीधा बाहर, बाहर एक बार। बबुआ, ए करो ला, कम करवा। ते दे सुत गे, इसने सुतही बल्लू जी हा, ना जी? ए हा, एकर सेती एला गुथे हे संगवारी हो, खटिया ल बना हे, काबर कि एकर कनिहा बिचारा के अब्बड़ पिराथे, अइसने वाले बेड म सोवत त। अउ नानी मन घर गे रिहिस हे, त 2-3 दिन खटिया म सोइस हे। नानी मन घर गे रिहिस संगवारी हो, त वहाँ खटिया म सोइस हे, त वहाँ दर्द वर्द नइ करत कमर ह, अइसे कहिके ना, यहाँ पूछिस पहिली खटिया हे का कहिके, त दीदी मन के रखा रिहिस हे ओकर दहेज वाला, ते वाला खटिया ल मस्त बढ़िया एदे बना रिहिस। अभी म सुतही बल्लू जी हा, काबर कि ओकर कनिहा पीरा देखथन ना, एमा सोए के बाद ओकर कनिहा पीरा ठीक होथे कि नहीं। अउ ये बात राइट हरय, काबर कि खटिया म सुतथे त फिर ना गोड़ हाथ भी नइ पिरावय, अउ पूरा शरीर के थकान एकदम मस्त उतर जथे संगवारी हो। तो मस्त बढ़िया हे रे। मैं सुतहां बल्लू ला बेड म भेजहां, महूं सुत के देखा, मैं कभी नइ सुते हंव, त मैं कभी नइ सुते हंव बल्लू। मैं सुता नहीं हूँ। त बने देबे, मैं भी मेहनत करे हंव ना बउआ। आगे कन छुए बस तो हस। अच्छा, मैं भी पीछे लागे हंव ना। बड़ा कहात हस। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, शाम के 5:30 हो चुके हेवय, शाम हो चुके हे संगवारी हो। बाहर के माहौल बहुत अच्छा हे। अउ बल्लू जी अब जात हे पूरा रेडी होके, कहाँ जात हे? घूमे बर जात हे। सुबह ले पूरा बूता करवा दो संगवारी हो, सब बूता काम ला देखना आप मन वीडियो में। बेचारा ह पूरा घर के साफ सफाई से लेकर अपन खटिया गुथिस हे, अब ए दे ओकर पूरा जुगाड़ करके जात हे घूमे फिरे बर। तो फिर आज के ब्लॉग ला यहीं तक बस रखथन संगवारी हो। अउ आप मन हा मोर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू।